बताओ घर के जाता ना काम बाटे सब हमारे करे के पड़ताटे। गांव घर सबे थूकताटे सबे बोलता कि का हो 3 गो पतोही रहते हुए सब तोहरे करे के पड़ताटे। पतोही के का सुख का हालत दादा आज हम जनबे ना कइनी। बड़ा हम गलती कइनी शहर में लइकन के बियाह क दिहनी। जेही न तेही कहताटे कि का हो 3 गो पतोही घर में रखले बाड़ू आ घर से लगाई बहरी ले सब तू ही काम करतारू। बताओ यानी के तोन को नइखे बुझात होइसन के उके पतो ही होखेली सारे कतनो शहर में का बाड़ी से तका काम धंधा नहीं से करत बहरी के ना करती से कम घरवा में के त करती स कहनी लइकन के अरे कम से कम देहतिया में एको गड़ा कॉल बस त कम से कम आई त उ करी धरी लेकिन ना ओकर देखा देखी उ कैलस ओकर देखा देखी उ कैलस ओकर देखा देखी उ कैलस। हम करी त का करी अपना मन के कैलन सन। बात हमर तनको ना मनन से हमर लइका इतना ही अपनी मन के हो गइलन से कि आज हई हमरा भोगे के ना पड़ता ई त नेकवा से देखत ना कि मोहतरिया हमर मर के करती कि जी के करतिया। अपना मन के कहलन सन लव मैरिज क के लेके अइलन सन काय को हाला ना हम प्यारे क के शादी करम त करब आज त हमर भोगे के पड़ताटे ना। ई त मेहरारू लेके अपन उड़त न सा डूबत रहन सन। एगो बिया त उहे बा उ बिया त उहे बिया कौनो नहीं खिसा एगो बिया शहर के आ गइल तो ओकर साड़िए नहीं के पहिने आवत। अब हम का करी कौन काम करी तनको हमरा बुझाते नहीं कुछ समझ में नहीं खे आवत। मन करता कि इतना बैठ के इधर रोइया तना रोई न की का रोइयो के करब रोवाला से कुछ होके के बाटे कुछ नहीं के होके वाला। अरे क्या कर रही हैं ये गंदा काम रोज रोज यही काम करती रहती हैं आप। हाँ हो बात बतिएबे करबू हम गंदा काम करतनी यही से हमनी के जिए के हम गंदा काम करतनी हो। हेती चुकी से हेते बड़ा लड़कन के पोस पाल के कह दियनी तू आज हमारा 2 दिन का लौंडी आया तर गंदा काम देखतारू आज ना रही तो हमनी के कैसे गोबर पथाई तो कैसे खाना दाना बनी। और मेरे हस्बैंड कहाँ गए? हमको नहीं रहना गांव में। रोज रोज गंदा काम देखते देखते लग रहा है कि हम भी कुछ दिन में गंदा काम करने लगेंगे। कहाँ गए मेरे भोला हस्बैंड जी? बाप रे बाप बताइए सुबह सुबह हम उनको देखे तक नहीं अभी कहाँ है कहाँ नहीं है। काम के लिए पीछे पड़ी रहती हैं जब देखो अपने गंदा काम करती हैं और गंदा मेरे हस्बैंड से भी कराती हैं। हमको नहीं रहना है गांव में आज हम चल जा रहे हैं सर। हाँ हो हमार गंदा काम देख के तो तू परेशान होइए गइल बड़ू जा ना रहबू तो तारा के रखते बा ना तोहरी गइले सुख बाटे ना रहले सुख बाटे जा तरु तो जाएंगे नहीं अभी जा रहे हैं तोहरा के रोके जाई करो गंदा काम करबे ना करब गंदे में पैदा भइल बन त इहे कुल ना करब। कहाँ पे एगो लेके जाता रहू क्या रे मुझे नहीं रहना है यहाँ। काहे कहाँ रहू कहाँ रहू हो कहीं भी जाएंगे ना लेकिन गांव में मुझे नहीं रहना है। बतावा ना का दीदी एगो बात कही हमनियो के चलेगा हमनियो के गांव में रह के बिया गइल बनी जा। हमनी कौन ककी बात देहात के आइल बनी जा हम तो कोलकाता के आइल बानी। बाप रे बाप बताइए यहाँ जिंदगी मेरा नर्क बन गया है। स्वर्ग घर से आके यहाँ नर्क में हम घुट घुट के जी रहे हैं। आज ही हम निकल जा रहे हैं भले टीटी को फैन देंगे ज्यादा ही देंगे लेकिन अब रुक नहीं सकते हैं। आप लोग को रुकना है तो रुकिए। ए दीदी हाँ हमनी का मरद नहीं खन का मत हमनियो के चले के ना रल जी तब का चीज जब छोटकी दे तो हमनी के जरा हमनियो के समय चल जी चलेगा हमनियो के चले के तब आप लोग को रहना है तो रहिए हम चल दिए नहीं हम किसी के कहने पे आए हैं ना कहने पे जा रहे हैं अपने मन से आए अपने मन से ही जा रहे हैं। ठीक बात तू आगे ना चलो पीछे हमनियो के क्या करिएगा क्या नहीं करिएगा मुझे कुछ नहीं मालूम हम चल दिए। ए दीदी छोड़ी इन तो गइबे कइनो हमनियो के चले के जा हमनी के भीतर रह के घुट गइल मानी जाई माटी घर और देहात में हमनी काम करा तू अपन कपड़ा मतलब फोल्ड करा हमनियो कर लीजिए ठीक है। हां चली रहो फोल्ड कर ली हम करे तानी।